ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार के रीजनल कनेक्टिविटी योजना के तहत काली ले प्रदेश के रईपुर, अंबिकापुर अउ बिलासपुर ल जोड़े बर नवा उड़ान सेवा होही शुरू। ईडी ह आज रईपुर अउ गरियाबंद म दू कारोबारी के घर म मारिस छापा। अउ आज बाबा गुरु घासीदास के जयंती के मौका म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम होवत हे आयोजित। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार के रीजनल कनेक्टिविटी योजना के तहत काली 19 दिसंबर ले प्रदेश के तीन ठन शहर रईपुर, अंबिकापुर अउ बिलासपुर ल जोड़े बर नवा उड़ान सेवा शुरू होही। ए हवाई सेवा हफ्ता म तीन दिन, बिरस्पत, शुक्रवार अउ सनिच्चर के चलही। यात्री मन पहली आओ पहली पाओ के आधार म ए सेवा बर बुकिंग करा सकथे। ए नवा उड़ान सेवा के शुरुआती किराया 999 रुपया राखे गे हे। ए नवा सेवा यात्रा के बेरा ल तो कम करही ही, फेर इंटरसिटी यात्रा ल घलो आसान बनाही। एखर ले पर्यटन, व्यापार अउ क्षेत्रीय विकास ल बढ़ावा मिलही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सिविल जज मन के पदोन्नति अउ तबादला आदेश जारी करे हे। आदेश अनुसार पांच सेशन अउ 40 सिविल जज के तबादला करे गे हे। उहें, 42 सीनियर सिविल जज, जेन सीजेएम रैंक के रिहिन, ओमन ल पदोन्नत करके डिस्ट्रिक्ट एंड एडिशनल सेशन जज बनाए गे हे। प्रवर्तन निदेशालय यानी ईडी ह आज बिहनिया रायपुर के मोहदापारा म चावल कारोबारी रफीक मेमन अउ गरियाबंद जिला के मैनपुर म कारोबारी इकबाल मेमन के घर म छापा मारे हे। ए कार्रवाई पाछू 2 बछर म 2 करोड़ रुपया ले जादा के संपत्ति बिसाय ल लेके करे गे हे। बताय जावत हे कि थोरकुन दिन पहिली ही मैनपुर के जाड़ा पदर म बनाए गे राइस मिल ल लेके ग्रामीण मन विरोध जताए रिहिन। ए मिल ह इकबाल के बेटा गुलाम मेमन के बताय जात हे। गुलाम मेमन ह रईपुर के महापौर एजाज ढेबर अउ शराब घोटाला मामला म जेल म बंद अनवर ढेबर के मौसेरा भाई हे। उहें, कोरबा म एक सीमेंट कारोबारी के ऑफिस म जीएसटी के टीम ह छापा मारिस हे। टीम डहर ले कागज पातर के जांच के बाद आगू के कार्रवाई करे जाही। राज्य सरकार ह पहिली ले प्रतिबंधित दू संगठन ल गैर कानूनी संगठन घोषित करत हुए फेर 1 बछर बर प्रतिबंधित कर दे हे। एमा छत्तीसगढ़ के चेतना नाट्य मंच अउ झारखंड के जनमुक्ति परिषद शामिल हे। माओवादी मन ले जुड़े ए दूनों संगठन ऊपर राज्य सरकार ह विशेष जन सुरक्षा कानून के तहत रोक लगाए हे। गृह विभाग अनुसार दूनों संगठन राज्य म बड़ लंबा समय ले प्रतिबंधित हे। राज्य विधानसभा म शीतकालीन सत्र के तीसरइया दिन काली 19 दिसंबर के दूसरइया अनुदान मांग ऊपर मतदान होही। एखर अलावा वित्त मंत्री ओपी चौधरी ह छत्तीसगढ़ विनियोग विधेयक ल सदन म पेश करही, जेखर ऊपर चर्चा होही। काली सदन म छत्तीसगढ़ विधानसभा सदस्य वेतन भत्ता अउ पेंशन संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ नगर पालिका संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ माल अउ सेवा कर संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ अनाधिकृत विकास के नियमितीकरण संशोधन विधेयक म घलो चर्चा होही। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ राज्य उपचार गृह अउ बीमारी के उपचार ले जुड़े नियम ल सरल बनाए बर चिकित्सा संस्थान मन बर नवा अधिसूचना जारी करे हे। अब प्रदेश म सबो अस्पताल ल आवेदन के संग तय मापदंड के पालन करे संबंधी शपथ पत्र देहे के बाद स्वतः लाइसेंस दे जाही, जेला ओमन डाउनलोड घलो कर सकही। नवा नियम अनुसार 1 ले 10 बिस्तर तक के अस्पताल ल आवेदन के संग मापदंड के पालन करे संबंधी शपथ पत्र देहे के बाद लाइसेंस दे जाही अउ 3 महीना के अंदर ओला मापदंड ल पूरा घलो करना होही। उहें, 11 ले 30 बिस्तर वाले अस्पताल ल नियम के तहत आवेदन करना होही अउ चिकित्सा अधिकारी कोति ले 3 महीना के अंदर ओ अस्पताल के जांच करके लाइसेंस जारी करे जाही। 30 बिस्तर वाले अस्पताल ल फायर अउ बायोमेडिकल वेस्ट ले जुड़े एनओसी के बाध्यता ले घलो छूट होही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह ए बदलाव ल स्वास्थ्य सुविधा के विस्तार बर ऐतिहासिक कदम बताए हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आज सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास के जयंती हवय। ए मउका म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल बाबा गुरु घासीदास जयंती के बधाई अउ शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ विधानसभा परिषद के सेंट्रल हॉल म आज बाबा गुरु घासीदास के फोटो ऊपर विधानसभा सचिव दिनेश शर्मा ह फूल चढ़ा के नमन करिन। ए मउका म विधानसभा सचिवालय के बड़का अधिकारी अउ कर्मचारी मन जुरे रिहिन। पंडवानी गायिका पद्म विभूषण तीजन बाई के हालचाल पूछे बर स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज दुरुग के गनियारी म उंखर घर पहुंचिन। भेंट के बीच स्वास्थ्य मंत्री ह तीजन बाई ल मुख्यमंत्री विष्णुदेव साय कोति ले जारी 5 लाख रुपया के चेक घलो दीन। संगे संग शासन स्तर म ओमन ल सुघ्घर चिकित्सा सुविधा देवाय के बात करिन। परिवार डहर ले नौकरी के मांग करे जाय म श्री जायसवाल ह मुख्यमंत्री ले चर्चा करे के आश्वासन दीन। राज्य सरकार के कार्यकाल के एक बछर पूरा होय के मउका म काली रईपुर के तेलीबांधा तरिया म खुशहाल एक साल कार्यक्रम के आयोजन करे गिस। जनसंपर्क विभाग कोति ले करे गे ए कार्यक्रम म बड़ संख्या म लोगन जुरे रिहिन। मजेदार गतिविधि के माध्यम ले लोगन ल शासन के आने-आने योजना के जानकारी दे जावत हे अउ सरकार के पाछू एक बछर के उपलब्धि अउ योजना ले जुड़े प्रश्न घलो बड़ा रोचक ढंग ले पूछे जावत हे, जेकर सही जवाब देहे म गिफ्ट वाउचर अउ सुग्घर इनाम दे जावत हे। आज संझा कटोरा तरिया गार्डन म घलो एक कार्यक्रम के तीसरइया कड़ी के आयोजन करे जाही। भारतीय रेलवे कोति ले 21 दिसंबर के नई दिल्ली म देश भर के 101 रेलवे अधिकारी अउ कर्मचारी मन ल अति विशिष्ट रेल सेवा पुरस्कार ले सम्मानित करे जाही। एमा रईपुर रेल मंडल के हरीश कुमार बंजारे ह घलो शामिल हे। आरंग के बैहार गांव के रहइया श्री बंजारे ह रईपुर रेल मंडल म सीनियर सेक्शन इंजीनियर के पद म काम करत हे। ओमन ह रईपुर नागपुर मंडल के तीसरइया लाइन के विद्युतीकरण के काम ल बड़ सुघ्घर ढंग ले कम समय म ही पूरा करे हे। नई दिल्ली के भारत मंडपम म होवइया ए कार्यक्रम म रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह अति विशिष्ट रेल सेवा पुरस्कार प्रदान करही। रईपुर रेल मंडल के प्रबंधक संजीव कुमार समेत अधिकारी कर्मचारी मन ह हरीश कुमार बंजारे के ए उपलब्धि ऊपर खुशी जताइन हे। नारायणपुर जिला के कलहाजा डोंडरबेड़ा म पाछू 12 दिसंबर के होए मुठभेड़ म एक खुलासा होहे कि माओवादी मन ह अपन साथी कार्तिक के जान बचाए बर नाबालिग अउ ग्रामीण मन ल ढाल जइसन बउरत रिहिन। इही बीच माओवादी मन कोति ले करे गे गोलीबारी म चार झिन नाबालिग घायल हो गे हे। जानकारी अनुसार ग्रामीण मन ल ए मन अपन सामान बउरे बर रखे रिहिन। उहें, मुठभेड़ म इही मन के आड़ लेके सुरक्षा बल ऊपर फायरिंग करे गे रिहिस। घायल ग्रामीण मन के बढ़िया इलाज बर बने व्यवस्था करे जावत हे। सुनइया मन ल बता दन कि कलहाजा डोंडरबेड़ा म पाछू 12 दिसंबर के होए मुठभेड़ म दू झिन माईलोगिन समेत सात झिन माओवादी मारे गे रिहिस। एमा 25 लाख रुपया के इनामी माओवादी उड़ीसा स्टेट कमेटी के सदस्य कार्तिक उर्फ दसरू अउ ओखर टीम के आने-आने सदस्य के शव बरामद होए रिहिस। अउ अब सुनव मौसम के हाल। मौसम विभाग कोति ले मिले जानकारी अनुसार काली अउ परन दिन बस्तर संभाग अउ ओखर ले लगे जिला के संगे संग रईपुर अउ बिलासपुर संभाग के कुछेक जिला म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। उहें, 21 दिसंबर के रायगढ़ अउ ओखर पड़ोसी जिला म हल्का वर्षा हो सकथे। मौसम विभाग ह अवइया दू दिन के दौरान प्रदेश के न्यूनतम तापमान म बढ़ोतरी के संभावना जताए हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार के रीजनल कनेक्टिविटी योजना के तहत काली ले प्रदेश के रईपुर, अंबिकापुर अउ बिलासपुर ल जोड़े बर नवा उड़ान सेवा होही शुरू। ईडी ह आज रईपुर अउ गरियाबंद म दू कारोबारी के घर म मारिस छापा अउ आज बाबा गुरु घासीदास के जयंती के मौका म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम होवत हे आयोजित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।